खबर यह है कि भारत और कनाडा के दरमियान ताल्लुकात इस वक्त शदीद कशीदगी का शिकार हैं। कनाडा पहली आलमी ताकत बन गया जिसने सिखों पर होने वाले जुल्म के खिलाफ एक प्रॉपर रिएक्शन दिया है और भारत की सिफारतकार को मुल्क बदर किया है, रॉ के एजेंट को यहाँ से निकाला है और तिजारती ताल्लुकात मुकम्मल तौर पर ख़त्म कर दिए हैं। इसी सारी सूरत हाल पर बात करने के लिए माहिर कौमी सलामती उमूर सैयद मोहम्मद अली साहब इस वक्त में ज्वाइन कर चुके हैं। अस्सलाम वालेकुम अली साहब, अब आप मुझे सुन सकते हैं? जी, मुझे आवाज आ रही है। अच्छा, सबसे पहले तो मैं चाहूंगी सैयद साहब इस चीज पर कमेंट कीजिएगा कि जो रिएक्शन दिया है कनाडा ने, बर वक्त दिया है और जिस तरीके से दिया है, ये बिल्कुल ठीक था। और अगर हम दीगर ममालिक को भी देखें, अगर वो भी ऐसे इनिशिएटिव्स देना शुरू कर दें तो चीजें बहुत बेहतरी की तरफ जाएंगी, खित्ते में अमन कायम होगा। बहुत शुक्रिया जी। देखिए, मैं दो इसके अहम तरीन पहलुओं की जानिब आपकी निशानदही करना चाहता हूँ। पहली बात तो ये है कि ये सिर्फ अब कनाडा का भारत के साथ दो तरफा मामला नहीं रह गया है। इस अनाउंसमेंट से पहले जो कि उन्होंने अपनी पार्लियामेंट में की है, जो कैनेडियन वज़ीर आज़म हैं, उन्होंने अमरीकी सदर जो बाइडन, बरतानवी वज़ीर आज़म और फ्रेंच प्रेसिडेंट को एतमाद में लेने के बाद पार्लियामेंट में ये ऐलान किया। तो इसका बैकग्राउंड बताना बहुत ज़रूरी है कि अब ये सिर्फ बायलैटरल मसला नहीं है कनाडा और भारत के दरमियान, बल्कि एक आलमी मसला बन चुका है। दूसरी बात ये कि इससे पहले भी भारत और कनाडा के दरमियान बहुत अहम जो एक्सचेंजेस हुए हैं, उसका क्विकली इस मामले पे मैं बता देता हूँ आपको। देखिए, जो कैनेडियन हुक्काम हैं और इंटेलिजेंस एजेंसीज हैं, वो बखूबी वाकिफ थी कि जो सिख रहनुमा हैं वो भारतीय इंटेलिजेंस एजेंसीज के टारगेट पे हैं। और इसका सबूत ये है कि जो जिन सिख रहनुमा को हलाक किया गया है, उनके वकील ने ये बताया है और कंफर्म किया है कि कैनेडियन इंटेलिजेंस एजेंसीज ने वार्न किया था इन सिख रहनुमा को कि आपकी जान को भारतीय इंटेलिजेंस एजेंसीज की तरफ से खतरा है, तो आप एहतियात करें। अच्छा, और इन सबूतों की बेसिस पे जो कनाडा के नेशनल सिक्योरिटी एडवाइजर और इंटेलिजेंस चीफ हैं, उन्होंने हाल ही में भारत का दौरा किया और भारत की इंटेलिजेंस चीफ और उनकी हुकूमत को के सामने वो सबूत पेश किए कि जिसके नतीजे में ये साबित होता है कि भारतीय इंटेलिजेंस एजेंसी सिख रहनुमाओं के खिलाफ हमलों में कनाडा के अंदर मुलविस है और उनसे ताउन की अपील की, लेकिन भारत ने ताउन नहीं किया, जिसके नतीजे में जब उनके नेशनल सिक्योरिटी एडवाइजर और उनके इंटेलिजेंस चीफ वापस आए, उन्होंने अपने वजीर आज़म को ब्रीफ किया, तो फिर उसके नतीजे में जो कैनेडियन वजीर आज़म हैं, उन्होंने अमरीकी सदर, बरतानवी वजीर आज़म और फ्रेंच प्रेसिडेंट को कॉन्फिडेंस में लिया और फिर अपनी आवाम को कॉन्फिडेंस में लेने के लिए। अच्छा, इसमें सैयद साहब खारजा महाज पर अगर बात की जाए तो कितना गहरा डेंट है ये भारत के लिए कि इस तरीके से ये जो आपने बताया है कि इनको बाकायदा उन्होंने लूप में लेने के बाद ये रिएक्शन दिया है, ये कितना गहरा डेंट है भारत के लिए? जी, बहुत मैं समझता हूँ कि भारत की जो भी उसने गेन करने की कोशिश की थी अपने इमेज के हवाले से आलमी सतह पे G20 के इजलास के नतीजे में, उसकी हकीकत इस वाक़े के बाद और इस अनाउंसमेंट बाय द कैनेडियन वज़ीर आज़म के बाद आश्कार हो गई है, पहली बात। और दूसरी बात जो मैं समझता हूँ बहुत इम्पोर्टेंट है, वो ये है कि भारत की जो इंतहा पसंदाना और जो माइनॉरिटीज़ की हलाकतों के हवाले से जो पॉलिसी रही है अपने मुल्क के अंदर, सिखों, दलित, क्रिश्चियंस और कश्मीरियों के हवाले से, अब दुनिया को इदराक हो रहा है कि ये एक आलमी मसला है, क्योंकि भारत अपने माइनॉरिटीज़ को दीगर ममालिक में भी हलाक करने की कोशिश कर रहा है, और इसके नतीजे में मैं समझता हूँ कि एक ज़्यादा हकीकत पसंदाना अंदाज में आलमी बरादरी, आलमी ताकतें भारत की सोच और उसके रोल को देखेंगी, और मैं समझता हूं कि जो आलमी ताकतें हैं वो अपनी पॉलिसी को रिव्यू करेंगी। अच्छा अली साहब, एक क्वेश्चन मेरा यहाँ पर ले लीजिएगा आप प्लीज। ये जो तहरीक है खालिस्तान, अगर हम इसके ऊपर रहें और बात करें इसी की, तो ये 1978 में समझ लीजिए जर्नैल सिंह से जब ये तहरीक शुरू होती है, तो ये अब 2023 हरदीप सिंह तक जाकर, हरदीप सिंह निज्जर हैं वो जिन्हें जो है इस वक्त कत्ल किया गया है, जिनके वजह से ये पूरा मामला हुआ है,
یہ 78 سے شروع ہوا, 84 میں اس نے ایک بدترین شکل اختیار کر لی تھی جو کہ انڈیا کے مظالم کی, سمجھ لیجئے ایک جلیانوالہ باغ جو کہ برٹشر نے کیا تھا اسے ریپیٹ کر دیا گیا تھا انڈیا کے اندر 84 میں جب یہ ہوا. اور اس کے کیا محرکات سامنے آئے, اور یہ جو تسلسل کے ساتھ یہ سکھوں کے ساتھ یہ ہو رہا ہے انڈیا میں, اسپیسیفکلی مسلمانوں اور سکھوں کو جو ٹارگٹ کیا جا رہا ہے. ہم اگر سکھوں پہ بات کریں تو یہ کیا یہ ایپیسوڈز کے اندر جو یہ کر رہا ہے انڈیا, اس وقت عالمی برادری اسے کس طریقے سے دیکھ رہی ہے اس پس منظر کے ساتھ؟ بہت اہم سوال آپ نے کیا. دیکھیں مختصراً میں 3 پہلو اس کے بتا دیتا ہوں. پہلی بات یہ کہ آپ نے خالصتان کی تحریک کا حوالہ دیا, تو دیکھیے پچھلے 45 سال میں نہ صرف خالصتان کی تحریک بلکہ 75 سال میں کشمیر کی تحریک اب صرف جنوبی ایشیا کی تحریکیں نہیں ہیں, یہ عالمی تحریکیں بن چکی ہیں. جی سر, آپ شاید ڈراپ ہو گئی ہے, ابھی انتظار کریں. جی میں یہ کہہ رہا ہوں کہ کشمیر کی اور خالصتان کی تحریکیں اب عالمی تحریکیں بن چکی ہیں, اور بھارت کا جو چہرہ ہے, جو اس کی پالیسی ہے نسل کشی کی, وہ اب صرف بھارت اور کشمیر تک محدود نہیں ہے بلکہ وہ کینیڈا میں اور دیگر ممالک میں, انڈونیشیا میں, نیپال میں, سری لنکا میں, بنگلہ دیش میں بھی اسیسینیشنز کرتا ہے. تو یہ حقیقت اب دنیا کے سامنے آ رہی ہے کہ بھارت ایک عالمی سلامتی کے لیے ایک بڑھتا ہوا خطرہ اور مسئلہ ہے, اور اس کے حوالے سے ایک حقیقت پسندانہ انداز میں عالمی برادری کو اپنی پالیسی مرتب کرنے کی ضرورت ہے. اور اس کو جو اسلحے کے انبار وہ لگا رہا ہے, اور جو اقوام متحدہ کا پرماننٹ رکن بننا چاہتا ہے, سیکورٹی کاؤنسل کا نیوکلیئر سپلائرز گروپ کا ممبر بننا چاہتا ہے, میں سمجھتا ہوں عالمی برادری اب ان حقائق کی روشنی میں بھارت کو سفارتی سپورٹ پرووائڈ کرتی ہے, میں سمجھتا ہوں کہ اس کو بھی ان کو ریویو کرنا چاہیے اور ایک حقیقت پسندانہ انداز میں بھارت سے. بالکل آپ نے بجا فرمایا. سید محمد علی صاحب آپ ہمارے ساتھ رہے گا, اس پہ بریگیڈیئر ریٹائرڈ نواز صاحب بھی ہمیں جوائن کر چکے ہیں. بریگیڈیئر صاحب بہت شکریہ آپ کے وقت کا. بریگیڈیئر صاحب ابھی یہ جو اقدام اٹھایا ہے کینیڈین وزیر اعظم نے, اور باقاعدہ بتایا جا رہا ہے کہ لوپ میں لیا گیا ہے جو بائیڈن کو بھی, برٹش پریزیڈنٹ کو بھی, فرینچ پریزیڈنٹ کو بھی, اس انیشیٹو کو آپ کس طرح دیکھ رہے ہیں اور اس کے اثرات کیا ہوں گے اب؟ آئی تھنک یہ ایک بہت بڑی ڈیولپمنٹ ہے, ایک بڑی کلیئر بات ہوتی ہے کہ یہ سفارتکار کلنگ آف سکھ لیڈر جو کینیڈا میں مارا گیا تھا یہ اس میں انوالو ہے, اور یہ سارے جتنے پروف حاصل کرنے کے بعد انہوں نے یہ بائیڈن کو اور انگلینڈ کو آپس میں کافی کانفرنس دے کے ڈیسیژ ہے. اٹ ول ہیو لاٹ آف سیریس ڈپلومیٹک اینڈ اوور آل کانسیکوینسز فار انڈیا, اس لیے کہ اس طریقے سے انڈیا اپنی اقلیتوں کے ساتھ کر رہے تھے, وہ مسلمان ہو یا کرسچن ہو, اس کے بعد سکھ موومنٹ نیشنلی اتنی زیادہ آگے نکل چکی ہے کہ انڈیا کی بھی اب رات کی نیند اڑی ہوئی ہے کہ کسی وقت بھی یہ کہیں جا کے ایک فیصلہ کریں, اناؤنس کر لیں خالصتان کی موومنٹ کا اور آزاد خالصتان کا, اور جس کے بعد ایک بہت بڑی رائٹنگ آن دا وال ہوگی کہ انڈیا کی سے بکھرے شروع ہو جائیں گے, کیونکہ اس کے بعد کشمیری بھی کھڑے ہو جائیں گے, پھر آپ کے سامنے انسلیٹ موومنٹس ہیں, ناگا, میزو, آسامیز, یہ سارے ہیں وہ کھڑے ہو رہے ہیں. تو یہ انڈیا کے لیے بہت بڑا چیلنج ہے, جس کی وجہ سے انہوں نے بہت غلطی کی ہے کہ انگلینڈ میں ایک سکھ لیڈر کو جس طریقے سے مارا گیا ہے اور اس کے سارے تانے بانے جا کے انڈین. اچھا, اس سے پہلے بریگیڈیئر صاحب جو کچھ بھارت نے کشمیر میں کیا اس پر ہم بھی آواز اٹھاتے رہے ہیں, ساری دنیا نے بھارت کا وہ چہرہ دیکھا ہے. ابھی جبکہ عالمی طاقتیں بھی اس کے خلاف اب بات کرنا شروع ہو گئیں کہ بھارتی ظلم کو رکنا چاہیے, جو ادارے ہیں انسانی حقوق کے یا پھر اس کے علاوہ جو دیگر ادارے ہیں, اقوام متحدہ ہے, اس واقعے کے بعد یا اس ری ایکشن کے بعد کیا وہ بھی اب کچھ کرے گا یا پھر پہلے کی طرح خاموشی ہی ہوگی؟ دیکھیں میرے خیال میں اتنا زیادہ اوور ریئیکٹ نہیں کریں گے, کیونکہ آج آپ کو پتا ہے کہ امریکہ کی اور انڈیا کے اسٹریٹجک ریلیشن شپ ہے. دے نیڈ بیڈلی انڈیا اگینسٹ چائنا اور اگینسٹ پاکستان کی وسیع اکنامک ترقی نہ کر سکیں, جس کی وجہ سے وہ دوسری طرف دیکھنا شروع کر دیتے ہیں. ورنہ ہیومن رائٹس آرگنائزیشن, انٹرنیشنل ایمنسٹی, یونائیٹڈ نیشن ہیومن رائٹس آرگنائزیشن, سب کو پتا ہے کہ واٹ از ہیپننگ ان انڈیا. ابھی جو منی پور میں کی ہے کرسچن کے خلاف جو اپنی یونین نے آواز اٹھائی ہے, لائک وائز جو وہاں پر وہ کر رہے ہیں سکھوں کے خلاف, اب یہ ایک بڑی ایک انٹرنیشنل موومنٹ بن گئی ہے. یہ سب سے بڑا تھریٹ ہے, اور انڈیا آئی تھنک اس کے لیے بہت ہی بیوقوف ہے. G20 میں یہ ٹروڈو نے وہاں بھی بات کی تھی, اور اس لیے آپ کو یاد ہو جب پہ لاسٹ ٹائم ٹروڈو گئے تھے تو بڑا کولڈ شولڈر دیا تھا انڈین گورنمنٹ نے ان کے وزٹ کو, اور لیکن وہ ہی از اے ویری گڈ پرسن. جو یہ ٹروڈو ہے یہ ہیومن رائٹس کے اوپر اور کیس کے بارے میں چاہے مسلمان ہو یا سکھ ہو, دے ہی ٹیک اسٹینڈ اینڈ دیٹ واز ہی ریکگنائزڈ. میرے خیال میں
اس स्टेज के ऊपर ये बहुत बड़ी डेवलपमेंट है. इंडिया को बहुत बड़ा धक्का लगेगा, इनकी साख को फर्क पड़ेगा, इंटरनेशनल रिलेशन को फर्क पड़ेगा. बिल्कुल ऐसा ही हो रहा है ब्रिगेडियर साहब, उन्हें धचका लग रहा है, साख भी खराब हो रही है. अली साहब, मैं आपसे ये जानना चाहूंगा, अभी ब्रिगेडियर साहब ने भी इसी का जिक्र किया कि ये जो एक स्वस्थ भारत नाम की कैंपेन मोदी साहब के आने के बाद चली कि भारत का जो है एक साफ शफाफ चेहरा, इसके पीछे जो घिनौनापन है, अगर उसकी बात की जाए तो उसमें नक्सली भी हैं, उसके अंदर तमिलनाडु के बागी भी हैं, उसके अंदर जो है वो खालिस्तानी भी हैं, और ये बागी वो कहते हैं उनको, और काफ़ी तहरीकें हैं, दलित भी हैं, पिछड़े भी हैं. फिर कश्मीर की तरफ आ जाएं तो यहाँ पर भी उनके मजालिम बेतहाशा हैं, जिसे कवर करने के लिए कश्मीर फाइल जैसी मूवीज़ बनाते हैं, वो एक प्रोपेगेंडा जो है वो फैलाते हैं, जिसे इंडिया के अंदर इंडियंस भी सपोर्ट नहीं कर रहे हैं. अब अगर इस सारे सिनेरियो को देखा जाए अली साहब, तो इंडिया की ये स्वस्थ भारत वाली जो एक इमेज थी जो कि मोदी साहब ने बनाई थी, ये किस हद तक डैमेज हो रही है, या बल्कि डैमेज क्या, ये रिवर्ट कैसे हो रही है, हकीकत की तरफ आते हुए आपको नजर आ रही है ये? जी बिल्कुल ऐसे ही है. देखिए, लेकिन इसमें सबसे जो अहम पहलू है वो ये है, देखें पाकिस्तान तो बहुत अरसे से 75 साल से भारत की जो इंतहा पसंदाना सोच है और नस्ल कुशी की पॉलिसी है उसको दुनिया के सामने उठाता रहा है. लेकिन अब मैं इसको पाकिस्तान की किसी हद तक सिफारतकारी की कामयाबी भी समझता हूँ कि अब जो पाकिस्तान को तशवीश थी, जो पाकिस्तान का बयानिया था, वो अब कनाडा के वजीर आजम का बयानिया बन चुका है. वो उसी तशवीश की झलक आपको मैं बताना चाहता हूं कि व्हाइट हाउस ने अभी जो बयान जारी किया है नेशनल सिक्योरिटी काउंसिल के तर्जुमान के जरिए, उसके अल्फाज ये हैं कि इस सिख लीडर की किलिंग को इन्वेस्टिगेट करना क्रिटिकल है और दोज रिस्पॉन्सिबल मस्ट बी ब्रॉट टू जस्टिस. तो ये जो बहुत पावरफुल और स्ट्रॉन्ग स्टेटमेंट व्हाइट हाउस के नेशनल सिक्योरिटी काउंसिल के तर्जुमान ने दी है, मैं समझता हूँ भारत इसको इग्नोर नहीं कर सकता. और इसमें वो तशवीश झलक रही है जिसकी पाकिस्तान और कश्मीरी ख्वाहिश करते थे, लेकिन वक्त गुजरने के साथ भारत की जो असलियत है वो आलमी बरादरी पे आश्कार हो रही है कि हम भारत की चीन के खिलाफ सिक्योरिटी कमिटमेंट को ओवर एस्टिमेट ना करें और उसकी इंतहा पसंदाना सोच और मिजाज को इग्नोर ना करें, क्योंकि अब ये सोच जो है खुद हमारे घरों, हमारे मुल्कों, बिल्कुल ये सोच जो है वो अब गालिबन इंडिया के हाथ से भी जो है वो अली साहब निकलती जा रही है. आप हमारे साथ थे और बड़े अहम मौजू के ऊपर आपने अपनी राय भी दी और हमें हकाइक से भी जो है वो आगाह किया. और सहरिश, अगर ये देखा जाए तो आपको पता चलेगा ये जो अखंड भारत की जो सोच निकली है ना कि हम पुराने भारत की तरफ दोबारा जाएंगे, जो कि हज़ारों साल पुराना था, कुछ 6-7 हज़ार साल इन्होंने गिनवा दिए हैं, इस सोच के साथ मोदी ने बहुत ही ज़्यादा एक्सट्रीमिज्म को जो है वो बढ़ावा दे तो दिया इससे है. उन्हीं को नुकसान हुआ है और भारत को नुकसान हुआ है. और एनी हाउ खैर देखते हैं कि अब आलमी बरादरी मजीद इस पर क्या रिएक्शन देती है, क्योंकि अब वही बात हो रही है जो पाकिस्तान करता था. सब्सक्राइब करें और बेल दबाएं ताकि कोई खबर रह न जाए.